आज अच्छा कटी दिन बुझाता आज अच्छा कटी दिन बुझाता भोरही मुस्कुरात भोरही मुस्कुरात दिल बानी आज हम हेलो हेलो एक मिनट अच्छा इसी भीड़ में कहीं एक छोटा बाबू है अर्पित पांडे कहीं खो गए हैं शायद खोए नहीं है कहीं लगे होंगे तो अर्पित अगर आप मेरी आवाज सुन रहे हैं तो आपके भैया ढूंढ रहे हैं के पास आ जाइए अर्पित पांडे जी आप मंच के पास आ जाइए जहां भी हैं देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए देर ना हो जाए कहीं देर ना दिल बड़ी आज हम दिल बानी ई बात तो हमारा कहल चाहत रहे कि आज हमके मुआ दिले बाड़ी अगर आई गार्जियन के जितना कमे समय बा जितने होके कुछ लोग गीत हो जाए आ देखिए बड़ा सुंदर गीत के फरमाइश आई बा कि छान छाने बदले कि छान छाने बदले कि छान छाने बदले छान छाने बदले तारो मिजाज राजाऊ धोखेबाज राजाऊ उड़न बाज राजाऊ धोखेबाज राजाऊ उड़न बाज राजाऊ बताओ हो जा पंडित जी लोग बैठल वालो आ धोखेबाज राजू गाना गाते तब पूजा पाठ छोड़ के नहीं ध्यान देले वाले छन छाने बदले छन छाने बदले तहरो मिजाज राजाऊ खैर तो हमने के यूपी के धरती पाइल बनी जाए जा कुछ चीज के दिक्कत नहीं थे बाकी फिर भी जब मेहरारू परेशान रहली तो कहिए देवेली कौनो चीज के दिक्कत नहीं खाई दारूबा राजाऊ उड़न बाज राजाऊ दारूबाज राजाऊ उड़न बाज राजाऊ अवतार कोई चला बरिया जाके कीन लिया तू पजरिया किस्मत सरिया राजा जी चलाओ जग करिया राजा सुमरम सड़िया राजा जी ब्लाउज को करी धोखेबाज राजाऊ उड़न बाज राजाऊ धोखेबाज राजाऊ उड़न बाज राजाऊ रजऊ लोग धोखेबाज होइबे करेला मेहरारू कहतरी जब परेशान हो जातरी तब घर भर के जिम्मा सैया हमरे का हमरे कपार बाहो हमरे कपार हमरे कपार हमरे कपार हमरे कपार बाहो हमरे और तारा हमार चेतो नहीं कि हमार तबीयत खराब बा कि हम कैसन बानी कैसन ना देहिया में दर्द में चढ़ल वो चढ़ल बुखार बाहो चढ़ल बुखार बा बाकी तू कैसन बड़ा कि हमार दुख नहीं का बुझे बात तो बुझबो ना तो बात बुझबो ना तो हो जाइब नाराज राजाऊ बात बुझबो ना तो बात बुझबो ना तो हो जाइब नाराज राजाऊ
और हमने के गार्जियन मनोज चौबे जी के सबसे छोटका पोता जी है। ये हाथ में सारा फूल लेके आए बड़े देवर तन देही अपन सरकार जाई। राजाऊ रणबाज राजाऊ धोखेबाजी कइले मेहरारू कहत रही कि बताओ हम तहरा के कितना मानिला आ कितना मानत रही। जतनो कहो उतना कम बा। तहरे खातिर हम अपना सखी से तहरा बारे में बड़ाई करके कहत रही। तहरा गोरा से तहरा गोरा से तनिको न बाड़े उपा हमारे सावरे बला बाड़े हीरो हमारे सावरे बला बाड़े हीरो का बताई उनसे का बताई उनसे का बताई उनसे कितना खुशी बाट माँ हमारे सावरे बला बाड़े हीरो हमारे सवारे बोला बड़े हीरो तहरा बारे में सैया चलल पापा टाटा छोड़वा की ना हरा बारे में सैया चलल बापा तनासा छोड़बो की ना तहरा बारे में सैया चलल पापा टाटा छोड़वा की ना। 100 दिन से जोड़ लेला जाके तू ना टाटा छोड़वा की ना 100 दिन से जोड़ लेला जाके तू ना टाटा छोड़वा की ना। राजा उड़न बाज राजा धोखेबाज राजा उड़न बाज राजा। आगे कहता रे कहल जाला कि मेहरारू लोग के अपना सास से हमेशा दिक्कत रहेला। बाकी बेचारा मर्द लोग उनका तो सब लेके चले के बाद माइयो अपने मेहरारू अपने कहा तरीके से सासू से लहरा लागे हो तरोजे कांडवा हो तरोजे कांडवा हो तरोजे आई जोन छोटकी ननदिया भी करे से तुम तबाह हो गए। छोटकी ननदिया के अलगे डिमांडवा अलगे डिमांडवा हो अलगे डिमांडवा अलगे डिमांडवा हो अलगे डिमांडवा। आगे कहता दे के हुआ होत नहीं के हुआ होत नहीं के आदत से बाज ना जाऊं के हुआ होत नहीं के हुआ होत नहीं के आदत से बाज ना जाऊं दारू बाज राजा उड़न बाज राजा दारू बाज राजा उड़न बाज राजा। कितना मर्द लोग होके लोग कि जेकरा दारू के नशा ना रहेला उनका पुड़िया के नशा रहेला। हाँ कहा तरी तो सैया सफरत नहीं एक साड़ी की नाम दिखात रहेला हम तो संयो सपरत नहीं एगो साड़ी किनाल दिन भर खात रहेला तो सैया सफरत नहीं के एक साड़ी की नाम दिखात रहेला। कहा तरी कि तारा तो
आज ले ही ना सफरल के हाँ चला मेहरारू खाते एगो साड़ी किन दी। बाकी जब भी हम कहिला तो कहेला कि हमरा पैसे नहीं थे। अब बाकी देखो तो एक दिन में 2 से 3 और 3 से 4 गो पूड़िया खा जाता है, ओकर खातिर पैसा बा। दिन भखात रहेला दिन भखात रहे रजनी गंधायली बीमार दिन भखात रहेला रजनी गंधायली बीमार दिन भखात रहेला राजा उड़न बाज राजा आइए जब रजऊ लोग साउथिन के फेरा में भुला जाला लोग घर परिवार तब मेहरारू कहत रे कौन सावत से लगैले बड़ा दिल राजा कौन सावत से लगैले बड़ा दिल राजा। तारा का बुझाता कि तू 100 दिन के फेरा में रहबा हमरा खबरो ना होई हो तब भी राजा गइलही राजा हो तब भी राजा गइलही राजा धोखेबाज राजा उड़न बाज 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 राजा। अब हमारी एंट्री हो गई तुमको एंट्री रोकिए दो। अब एक गीत अब कॉल जाता कि फिर से रोक दो प्रोग्राम दुल्हन के एंट्री होता है। चलिए ठीक है बजाई भी है बजाई हमारा कहते बढ़िया।